राम राम सारा ने, मियाँ बीबी चैनल में थारा स्वागत है। भगवान की दया से वे सारे ठीक होंगे और ठीक ही रहेंगे मालिक की दुआ से। अभी करां आपां आठ पार्ट को व्लॉग स्टार्ट। बण्या रहियो थे मेरे व्लॉग में, देखता रहियो, आगे आगे बण्या रहियो, सागे सागे। मेरी ज़िंदगी की कहानी बहुत रोमांटिक होने वाली है भाई। तो भाई, सारा ही मन्ने लाड प्यार उधर ही किया करदा। भाई मेरो मेरे सागे स्कूल जाण लाग गयो, सागे भी मैं ले जाया करदी। तो भी सारा मन्ने प्यार उधर ही किया करदा, सारा ही मेरो लाड रख्या करदा। बास में है और है, तो सारा ही मेरो लाड प्यार बहुत रख्या करदा भाई। तो भाई मेरो जाण लाग गया स्कूल में, बहन भाई जाण लाग गया स्कूल। तो मेरी माँ जाया करदी खेत में, खेत में जाया करदी। तो मेरे भाई जद 4-5 साल, 5 साल को हो गयो। तो जद तक मेरी माँ के और है भाई टाबर कोनी है। तो मेरी माँ जाण लाग गई भाई खेत, जाया करदी राय सिंह बाखर के, राय सिंह बाखर के जाया करदी मेरी माँ खेत में। बांगे खेत में काम करया करदी। बांगे खेत में एक हनुमान जी की मिंदर हो भी हनुमान जी को, अर हनुमान जी की फोटो ही मोटी सारी लगा राखी भाई, प्रतिमा। अर बांगे मोटा मोटा अमरूद आ, मोटा मोटा किन्नू आ। मैं भी कदे दीतवार की छुट्टी होया करदी, मेरी माँ ले जाया करदी नी, तो मोटा मोटा किन्नू बांगे इतना कांटा, इतना बहुत ही कांटा होया करदा जान का ही। तो भाई मेरी माँ खेत जाया करदी नी, तो म्हारे खातर घी ल्याई 5 किलो देसी। राय सिंह बाखर के घरूं 5 किलो घी लिया अर मेल दियो 5 किलो। बोले, "ल्यो," कह, "भाई थाने भावै नी तो थे चूरमो चूर लिया करो," कह, "अर भावै नी ज्यूं खा लिया करो, कोई बात नहीं।" मैं कहा, "ठीक है भाई।" म्हाने 5 किलो घी ल्या दियो, म्हाने के चाहिए। तो बिंगे बाद में भाई मैं तो दिन का तो मेरी माँ म्हारे खातर रोटी कर जांदी, खेत जाया करदी जिंदा, मैं बहन भाई जाता रहंदा स्कूल। अर बिंगे बाद में फेर दोपहर मेरे बाबू आया करदा रोटी जीमण खातर पलदारी हूँ। कदा मेरे बाबू दोपहर आया करदा, कदा मेरे बाबू भाई सारा सारा दिन ही कोनी आया करदा, क्योंकि स्पेशल कट्या करदी नी, तो स्पेशल का माई टाइम लागे कोन करदो रोटी जीमण को। तो के पतो कदा कदा मेरे बाबू आया करदा भाई, के नाम है। तो बिंगे बाद में भाई मेरे बाबू सारा सारा दिन कोनी आया करदा। कदा तो मोटा मोटा चावल आवा नी, खुला रंधण आरा, स्पेशल कट्या करदी नी, जद बे लिया करदा भाई चावल, स्पेशल कटदी नी, जद सापा के पल्ले बांध ल्यांदा, तो फिर बे बहुत ही बढ़िया चावल होया करदा भाई खुला। तो मैं बहन भाई भाई स्कूल चलता रहंदा, अर मैं चाबी कित छोड़्या करदा, जद एक ही तो औरो कच्चो कच्चो मकान यो, बिंगे हिस्सा ही टटपुंजा सा क्याड़ा, अर बिंगे चाबी, तालो लगाया करदा इतो को, तो बिंगी कुंची कित छोड़्या करदा, कां तो कुंडी के नीची, कां ऊखली के नीची, अर कां ईंट के नीची, इन आले कुंटी छोड़्या करदा कुंची। पहली ये छल्ला है और है कुंची किती, कुंची तो इन आले छोड़्या करदा पहली। बिंगे बाद में फेर है भाई बाबू, मैं दोपहर स्कूल में आया करदा नी, दोपहर म्हारी छुट्टी होया करदी, मैं रोटी जीमण आया करदा नी, बहन भाई भाजे ही आया करदा, भाई बाबू आ गयो, चीज ले आई म्हारे खातर। तो कदा कदा तो म्हारे खातर चीज छोड़ी रह्या करदी, भाई हाँ बाबू रोटी जीम अर जावड़ो है। म्हाने कुंची बताईड़ी भाई, हाँ, इत मेल है कुंची। अर मेरे बाबा ने भी बतावड़ी भाई कुंची। तो मेरे बाबू रोटी जीमे अर कुंची भी थी छोड़ देंदो। तो म्हारे खातर दोपहर चीज ले आया करदो। तो मैं भाजे आया करता, मैं देखा भाई बाबू चीज ले है, तो देखा रोटी जीमण। तो मैं कदा कदा तो म्हाने ला दिया करदी रोटी चीज, भाई हाँ बाबू आवड़ो है। अर या म्हाने कोई रुपयो 2 रुपयो भी तो मेल जांदा, भाई टाबर रोटी जीमण आई तो बे चीज ले जी तो ठीक है, नहीं म्हाने खातर है फल फ्रूट चीज ल्या देंदा, भाई मंडी में आया करदा जिंदा। अर कदा कदा मेरे बाबू आया कोन करदा दिन में ही, शाम ने आया करदा, तो फिर शाम ने चीज ले आया करदा मेरे बाबू। तो घी ल्यावड़ो 5 किलो, दिन में तो रोटी किन भावे, दिन में मैं इसी रोटी पाणी भाई खार जाया करदा, अर बाबू चीज ल्यांदो नी, बे मैं खा लेंदा। अर या मेरे बाबू कदा है, बे चीज नहीं ल्यांदो, पीसा मेल जांदो नी, रुपयो 2 रुपयो, तो बांगी मैं चीज ले जांदा भाई। तो चीज ले जाया करदा नी, तो शाम ने जद मैं रोटी पाणी करया करदी नी, तो मन्ने तो 4 बजे भूख लाग जांदी, क्योंकि दोपहर तो कोई माड़ी मोटी चीज खावड़ी, अगर बाबो फल फ्रूट ल्यावा तो फल फ्रूट खावड़ा, इसी रोटी खाया करदा भाई। टाबर चीज ले जाया करदा, तो म्हारो जी करया करदो बहन भाइयां को, भाई ये टाबर चीज खावे, मैं भी चीज खावां। तो बिंगे बाद में फेर भाई के नाम है, शाम ने 4 बजदा नी, जिंदा में तो बहन भाई जाडा जाडा रोट कर, अत्तो सारो आटो ओसण, अर कर जाडा। तो बिंगे बाद में फेर भाई मैं आटो ओसण, बढ़िया आटो ओसण, अर बिंगा भाई मैं तो दो तीन ही रोट करया करदी मोटा मोटा, दो तीन रोट करे, अर बिना बच्चा बी मैं थाली के माई मेल, अर आछो घी या धपसाऊं ईंडला घाल्या करदा, ईंडला। कदा कोई मिरकली मुरकली चमची चुमची कोन ली। ईंडला मैं तो हाथ उकाड़ डोली के माई हूँ, अर बी थाल के माई गेर ताता ताता के माई, अर रोट चूर लेंदा भाई मैं तो एक थाली, एक थाली रोट चूर लेंदा नी। आच्छा चीनी गेर, अर एक थाल गरम गरम रोट चूर गिलगच कर, अर दोनों बहन भाई बैठ में, अर भाई मैं तो धाप है, अर धड़ हो जांदा, ठोक लेंदा रोटी चूर, अर मैं तो तीन चार रोट कर, अर फेर शाम ने रोटी राटी कोन जिम्या करदा। अर फेर एक दिन तो मैं तो चूरा ठोक अर खेल लाग जांदा भाई। तो एक दिन मैं आटो ओसण राख्यो, अर रोट करण लाग री मोटा मोटा, तो भाई माया बुआ, माया बुआ आई नी, जद के करे है जड़ी? मैं बोली, बुआ, की कोन करूँ, मन्ने तो नी भूख सी लाग री, तो थोड़ी रोटी करूँ। जब बोली, अच्छा, रोटी बनावे है के? मैं को, हाँ। तो बा संभाल लिया करदी, कीर्ति की अर पिंकी की मम्मी ही नी, बा मन्ने संभाल लिया करदी। मेरी मम्मी, मेरी माँ है नी, बा केर जाया करदी, भाई माया टाबर है घरे, तो थे संभालदा रहियो। तो बोली के, कोई बात नी भाभी, संभालदा रहा। तो बिंगे बाद में फेर भाई, के नाम है, बा संभालदी रह्या करदी। तो बा 4 बजे आया करदी, 4 बजे मन्ने तकड़ी भूख लागड़ी रह्या करदी। तो 4 बजे आया करदी नी, एक दिन तो मैं रोटी करदी लादी बिने, अर दूसरे दिन मैं बिने लादी रोटी चूर दी मोटा मोटा रोट। तो मोटा मोटा रोट चूर दी लादी नी, हाय जड़ी के करे है? मैं बोली, की कोनी बुआ, रोटी चूरा, भूख लाग रही है। तो बोली, अच्छा, रोटी चूरो के? मैं बोली, हाँ। कह के घी में चूरे के पाणी में? मैं बोली, पाणी में के चूरा, घी में चूरा बुआ। कह, अच्छा, ठीक है। ले बा देख कर चली जांदी। फेर शाम ने आई, बोली, भाभी, कितना क घी ल्या राख्या है? भाई, ये तो घी का करे नास, बड़ा सारा थाल लेके, अर रोटी उसमें रोट गेर लिया मोटा मोटा कर करके कह, अर दोनों बहन भाई लग रहे थे कह। अर 4 बजे का, सही 4 बजे का टाइम है इसका, उस टाइम ये करके खावे कह। तो मेरी माँ बोली, भाई कोई बात नहीं माया, कह टाबरा खातर घी ले आ, अर जे टाबर पेट में गेरे है तो बढ़िया ही है कह। तो भाई मैं तो देसी घी ल्यावड़ो, आछो चीनो ठरकाए, अर घणो घणो तो पसाऊं ईंडाला, ईंडाला हाथ हूँ ले आए घी, अर बिंग माई गेर, अर गिलगस कर, अर चूर एक थाल, अर ठोक लेंदा भाई। तो बा घणी बारी किया करदी के सारे घी का नाश कर दिया भाभी इसने तो, सारे घी का नाश कर दिया। दोनों बस ये एक म्हारे गेट का नी, बारना कने नी, ढोल कोनी होवे लोहा रा, तेल आरा, ढोल सा होए करे नी, तो ढोल गो, ढोल ने चीरे अर बिंगो क्याड़ियो लगाएड़ो म्हारे। तो पहली क्याड़ कुड़ की था, कहाँ लगाया करता आगल अर कहाँ लगाया करता क्याड़। तो म्हारे कई दिन तो भाई आगल राख्यो, फेर नी आगल के नीच कर नी टिप जे छोटी छोटी बस की और है, तो भाई माई टिप जे के। तो बिंगे बाद में फेर म्हाने ढोल बिंगो काट अर ढोल को बना दियो। एक का बिंगे लकड़ा के सारा तार बांध, अर ढोल को क्याड़ बना लगा दियो। तो क्याड़ ले के भेड़ उसके ईंट लगा ले, फिर दोनों बहन भाई खावे ये चूर के सारा घी खा के। कह, कितना का ल्याई थी? बोली, 5 किलो ल्याई। कह, कितना का पड़या दिखाई? 5 किलो में तो, 5 किलो में तो ठोक क्या भाई, बहन भाई दोनों 5-5 किलो मेरी माँ दो बारी ल्याई। तो ठोक्या नी, तो भाई मेरी माँ किया करदी थी, कोई बात कोनी, खिंडाओ तो कोनी, खाओ ही हो, टाबरा खातर ले आ, खा ही तो कमा या न खाण दियो के, कोई बात कोनी। तो भाई मैं तो बहन भाई चूर रोट है ठोक जांदा, 5 किलो घी खा गया, 5 किलो। अर यहाँ कोनी भाई, सर्दी ही, गर्मी में ही खा गया मैं घी 5 किलो, बहन भाई दोनों। तो बिंगे बाद में फिर भाई स्कूल जाण लाग गया। तो स्कूल जाण लाग ग्या नी, जद मेरी माँ आगे मेरी बहन पेट पड़गी भाई। तो एक मेरी बहन पेट पड़गी नी, जद भाई मेरी माँ या साणा भी एक है छोरो, तो भाई एक और हो जाए तो ठीक है। तो मेरे भाई होयो नी, जद मेरे भाई होयो कोनी होनी, बी पहली मेरे नानो एक मुसलमान कने ले गया भाई, फतेहाबाद। फतेहाबाद कोई डोरो डारो करया करतो, बोले, "चाल भाई," कह, "तने भाइया कोनी," कह, "एक भाइयो हो जाए तो ठीक है," कह। तो मैं तीन तो छोरियां पहले होगी, अर फेर वो डोरो करयो नी बिंगे, फेर मेरी माँ के भाइयो हो गयो। मेरी माँ जाणे भी एक और हो जाए, वो मुसलमान इयां बोल्यो, "भाई, एक ही छोरो होई तेरे का, और कोनी हुआ।" तो मेरी माँ सोच्यो भी एक और हो जाए, ठीक है। फेर मेरी माँ के एक गुड़िया पेट पड़गी भाई। तो पहले तो ये पेट, पहले अल्ट्रासाउंड हो गया, ये टिक्का हो गया, कोई चीज़ कोनी पहले, टिक्का टुक्का की कोनी होया करता भाई। तो गुड़िया की कहानी थाने सुनाऊँ पकड़े। आज मेरी जिंदगी को सफ़र आज इतनी ख़त्म करा। जल्दी मिला अगली वीडियो में, बण्या रहियो थे मियाँ बीबी चैनल में। जद तक सारा ने राम राम।